जिणी बदलून बापा हांव तुज्या मोगांची येता हांव आयलां तुजेशी बापा म्हज्या काळीज उगडापून तुका बरवसून तुजेशी आयलां बापा आशीर्वाद दी म्हाका बरवसून तुजेशी आयलां बापा आशीर्वाद दी म्हाका. अर्गा तुका सोम्या जेजू, होगळाप तुका सोम्या जेजू, आराधन तुका सोम्या जेजू, वंदन तुका सोम्या जेजू. आमकां राखता सांबाळता जाल्यार हर एक घडी तूं आमकां सांबाळटा तर आमी हर एक घडी आमच्या जिविताची सोम्याक दिन वासूंक जाय. संतोशाची गितां आमी गावंक जाय, ताचें व्हडपण आमी वर्णूंक जाय. हें गीत आमी गावया हर एक घडी म्हज्या जिविताची. हर एक घडी म्हज्या जिविताची सोम्या तुका हांव दिनवासा भक्तीन गितां गावन संतोशाची सोम्या तुका हांव वर्णिता. हर एक घडी म्हज्या जिविताची सोम्या तुका हांव दिनवासा भक्तीन गितां गावन संतोशाची सोम्या तुका हांव वर्णिता. हर एक म्हज्या सुख संतोषा सोम्या तुजो सांगात सोदता. हर एक म्हज्या कश्टांनी दुखां सोम्या तुजो आधार मागता. हर एक घडी म्हज्या जिविताची सोम्या तुका हांव दिनवासा भक्तीन गितां गावन संतोशाची सोम्या तुका हांव वर्णिता. बावट म्हजो दंडणताना सोम्या तुका हांव भोव मारता. तुका म्हज्या देवाक वळखता दिमेर पडोन नमन करता. हर एक घडी म्हज्या जिविताची सोम्या तुका हांव दिनवासा भक्तीन गितां गावन संतोशाची सोम्या तुका हांव वर्णिता. हर एक घडी म्हज्या जिविताची सोम्या तुका हांव दिनवासा भक्तीन गितां गावन संतोशाची सोम्या तुका हांव वर्णिता. सकत आमी अनुभव म्हणया. सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मरियेतान जन्मलो पांच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करूंक येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता
पदकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज चमका येऊ, तुझी कशी सरकार जाता तशी संवसारात जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पदकां बरोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पसा भितर तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. आमचे नमान बरे करपा बरले समिती सांगात श्रम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपा बरले समिती सांगात श्रम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपा बरले समिती सांगात श्रम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता हांव म्हजे जेजू फलांच्या क्रेस्त कन्व्हेन्शन आज जाल्यार जाण क्रमांक शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू ताच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कश्या कर. पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कर. कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कश्या कर. पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कश्या कर. पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कश्या कर. पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कश्या कर. पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कर. कडेन कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक भिसपांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन बर तुझ्या कृपेन बर दैवी सक्तेन बर अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट कर. जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर. कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर. कडेन कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर. कश्या पश्या मारिफान आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट
कडेन कशा पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल जेजूच्या कडेन कर कशा पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल जेजूच्या कर कडेन कशा पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कबूल कडेन कर कशा पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णपासून सगळी आमची मागणी सोम्याच्या पांया तळा दवर येत्या वाडा सक्रामेंत आमी गावया. येत्या होड्या सक्रामेंता सस्थान मान करूया पूर्विल्ल्या त्या रूपा बदलात नव्यो रीती आधार्या सलबोन वैच्या अस्कत विश्व्या भाव वाढताचे पडो दिव्या जसे बापा तसेच पुतात उल्हास आणि स्तुती जा पदवी महिमा ससना ससना एका ताळ्यात हर्षिता तुका दोघांच्या स्पिरिटात समासमी नाव वाढता. प्रार्थुया. ये देवा विचित्र सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुजे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बोगी सारको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना.